हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम नरसिंह सालग्राम अभिषेक भगवानी अस्य श्री शालिग्राम स्तोत्रमंत्रस्य श्री भगवान श्री नारायणो देवतानुष्ठुप्छन्द श्री शालिग्राम स्तोत्रमंत्र विनियोगः युधिष्ठिरोवाच श्रीदेवदेवदेवीश देवतार्चनमुत्तमं तत्सर्वं श्रोतुमिच्छामि ब्रूहि मे पुरुषोत्तम श्रीभगवानुवाच गण्डक्यां चोत्तरे तीरे गिरिराजस्य दक्षिणे दशयोजनविस्तीर्णा महाक्षेत्रा वसुन्धरा शालिग्रामो भवेद्देवो देवी द्वारावती भवेत् पयोसङ्गमो यत्र मुक्तिस्तत्र न संशय शालिग्रामशिला यत्र यत्र द्वारावतिशिला उभयो सङ्गमो यत्र मुक्तिस्तत्र न संशय आजन्मकृतपापानां प्रायश्चित्तं यहैच्छति शालिग्रामशिलावारी पापहारी नमोस्तुते अकालमृत्युहरणं सर्वव्याधिविनाशनं विष्णोपादोदकं पीत्वा शिरसा धारयाम्यहम् शङ्खमध्ये स्थितं तोयं क्रामितं केशवोपरि अङ्गलग्नं मनुष्याणां ब्रह्महत्यादिकं दहेत् नानोदकं पिबेत् नित्यं चक्रान्तिरशिलोद्भवं प्रक्षाళेति दत्तोऽयं ब्रह्महत्यां जपोहरि अग्निष्टोमसहस्राणि वाजपेशदानि च संयद्दलमवाम्नोति विष्णो नैवेद्यभक्षणात् नैवेद्ययुक्तां तुलसीं च मिश्रितां विषेकतत्पादजलेन विष्णु योष्णादि नित्यं वरदो मुरारी प्राप्नोति यज्ञायुधकोटिपुण्यं खण्डिता स्फुटिता भिन्ना अक्तिस्तदास्तदैव च शालिग्रामशिलायात्रां तत्र दोषा न विद्यते न मन्त्रः पूजनं नैव न तीर्थं न च भावना नस्तु दुर्नोपचारक्षा शालिग्रामशिलार्चने ब्रह्महत्यादिकं पापं मनोवाक्काय सम्भवं शीघ्रं नश्यति तत्सर्वं शालिग्रामशिलार्चना नानावर्णमयं जीवा नानाभोगेन वेष्टितं तथा वरप्रसादेन लक्ष्मीकान्तं वदाम्यहं नारायणो बभूदेव चक्रमध्ये च कर्मणा तदा वरप्रसादेन लक्ष्मीकान्तं वदाम्यहम् कृष्णे चिरादले यत्र सूक्ष्मं चक्रं च दृश्यते सौभाग्यं सन्ततिं भक्ते सर्वसौख्यं ददाति च वासुदेवस्य चिन्वानि दृष्ट्वा पापै प्रमुच्यते श्रीधरस्तुभिरे वामे हरितुवर्ण दृश्यते वराहरूपेण देवं कूर्मां गैरपि किञ्चिदं गोपदं तत्र दृश्येत वराहं वामनं ददा पीतवर्णस्तु देवानां यक्तवर्णं भयावहं नारसिंहो भवेद्देवो मोक्षदं च प्रकीर्तितं शङ्खचक्रगदा कूर्मा शङ्खो यत्र प्रदृश्यते शङ्खवर्णस्य देवानां वामे देवस्य लक्षणं दामोदरं तथा स्थूलं मध्ये चक्रं प्रतिष्ठितं पूर्णत्वारेण सङ्कीर्णपीतरेखा च दृश्यते छत्रागारे भवेत् राज्यं वर्तुले च महाप्रिय चवडे च महादुःखं शूलाग्रे सुकृणं ध्रुवं ललाडे शेषभोगस्तु शिरोवरि सुखाञ्जनं चक्रकाञ्जनवर्णानां वामदेवस्य लक्षणं वामवाक्ये वैचक्रे कृष्णवर्णस्तु पिङ्गलं लक्ष्मीनृसिंहदेवानां पृथग्वर्णस्तु दृश्यते लम्बोष्टे दरिद्रं स्यात् पिङ्गले हानिरेव च लक्ष्मचक्रे भवेद्व्याधिर्विदारे मरणं ध्रुवं पादोदकं च दुर्माल्यं मस्तके धारेत् सदा विष्णो दृष्टं भक्षितव्यं तुलसीदलमिश्रितं कल्पकोटिसहस्राणि वैकुण्ठे वसते सदा शालिग्रामशिला बिन्दुर्हत्या कोटिविनाशिनः तस्मात् तं पूजे ध्यात्वा पूजितं चापि सर्वदा शालिग्रामशिला स्तोत्रं यः पठेत्यति गोत्तमा स गच्छेत् परमं स्थानं यत्र लोकेश्वरो हरि सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति दशावतारो देवानां
पृथग्वर्णस्तुदीक्षिते ईप्सितं ग्रसते राज्यं विष्णुपूजामनुक्रमा पूर्यो हि ब्रह्मसत्यानामगम्यागम्यगोडया सा सर्वानाशं नाशमायं दी विष्णुनैवेद्यभक्षणा विष्णोत्पादोदकं दीत्वा गूढिजन्माहनाशनं तस्मादष्टगुणं भावं भूमो बिन्दुनिवादनात् ॐ श्रीविष्णवे नमः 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 तवन सोमहुदासनलोचनं कनविरामतिमां समप्रभम् अभेदक्रमिनागवरान्करे ददुन्दुदरं हरिं भजे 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 ॐ श्री नृसिंहाय नमः ॐ नृसिंहाय नमः ॐ नृसिंहाय नमः ॐ नृसिंहाय नमः तवन सोमहुदासनलोचनं कनविरामतिमां समप्रभम् अभेदक्रमिनागवरान्करे ददुन्दुदरं हरिं भजे तवन सोमहुदासनलोचनं कनविरामतिमां समप्रभम् अभेदक्रमिनागवरान्करे ददुन्दुदरं हरिं भजे तवन सोमहुदासनलोचनं कनविरामतिमां समप्रभम् अभेदक्रमिनागवरान्करे ददुन्दुदरं हरिं भजे ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय